नमस्ते। ये भोले बाबा के प्रभाव अभी तक हर जगह बा। तले एगो दोसर गाना के पोस्टर लॉन्च हो गइल बा, जवना गाना के डेट भी रिवील हो गइल बा कि गाना जौन बा उ कब आई। हमनी के काल एगो वीडियो बना के बताइयो देले सन, जब पोस्टर रिलीज हुए तबे एगो वीडियो बना के रोले लोग बता देने सन कि वीडियो जौन बा गाना कब आवता। लेकिन ओ से बढ़िया एगो और खुश खबरी बा। सबसे पहले तो बात कइल जाए कि डेट, गाना के डेट कि गाना कहिया आवता, आ ओकरा बाद बात कर जाए कि पावर स्टार के एगो औरी बोलबम गाना माने ई चूड़ी हरी हरी गाना तो मतलब ओकर पोस्टर रिलीज हो गइल बा, उषा फिल्म से आवता। ज्यादा देर एथी के जरूरत नहीं है, 2 दिन के अंदर मतलब कि 14 तारीख के ई गाना आप सबके बीच में आ जाए, ठीक बा। लेकिन बात कर जाए एगो औरी गाना के, तो भैया पावर स्टार पवन सिंह के एगो औरी गाना के बारे में पता चलल जौन रवि पंडित के साथ गाना आवे वाला बा। यही पर और का कहे सबसे पहले जितना लोग देखा था सबके प्रणाम बा। देखी ई जौन उषा फिल्म्स जौन ई कंपनी बा जहाँ से चूड़ी हरी हरी आ रहल बा, ई भी कंपनी नया बा, ठीक बा। विक्की सिंह के कंपनी देखी ई नया कंपनी बा। हमेशा के नाम उषा हमेशा पावर स्टार पवन सिंह इंडस्ट्री में काम बढ़ावे के, नया कलाकार के काम देवे के, नया गीतकार के, नया म्यूजिक डायरेक्टर का हमेशा चले बढ़े कि ज़्यादा लोग इंडस्ट्री में जुड़ी तो इंडस्ट्री अपन बड़ा होई, इंडस्ट्री बड़ा होई जवना की वजह से सब लोग कमाई, अपन इंडस्ट्री के नाम होई। देखी हम इससे कहतनी कि जब इंडस्ट्री में नया कंपनी जुड़ी, जब नया कंपनी उषा कंपनी ई जौन उषा फिल्म्स बा जब ई जुड़ी तो कंपनी बड़ा हुई। ये कंपनी में फिर मान के चली एगो चाही ओइमे रथी क्या कहला पोस्टर डिजाइनर चाहिए, दो चार गो डिजिटल वीडियो एडिटर चाहिए, ओकरा बाद कलाकार चाहिए। कलाकारों 10-12 गो रहबे करी है, खाली पावर स्टार के गाना तो चढ़ी ना, और यू कलाकार। आ जब कंपनी बढ़ी तो काम बढ़ी, आ जब काम बढ़ी तो कलाकार सब के रथी बढ़ी, डिमांड बढ़ी। आ जब कलाकार के डिमांड बढ़ी तो कलाकार अपन नया नया व्यवस्था लगा के बड़ा बड़ा गाना करी, जौना के वजह से ताकि ओकर गाना अच्छा होके, अच्छा फ्लेवर के गाना होकी ताकि कंपनी किनी। तो देखी एकरे के कहल जाला नु कि इंडस्ट्री के बढ़ावल गइल। बहुत लोग बा जीवन भोजपुरी भाषा के बढ़ावेला ना, भाषा तो ऑलरेडी बढ़ल, भाषा के बढ़ाइले माने कहल लोग कि बॉलीवुड से टक्कर कराए, मैथी से टक्कर कराए। पावर स्टार पावर तो वही पर देख गइल होई कि जब खुलल कंपनी भाषवा देता लोग का भोजपुरी के बढ़ाई लो। जब पोस्टर रिलीज हुए तब एको मतलब नया चैनल बना के पोस्टर रिलीज हुए, पोस्टर रिलीज होते होते 4000 सब्सक्राइबर। अगर जो अबे उषा फिल्म्स के हमनी के अगर सर्च मारे जाए यूट्यूब पर तो एकदम मतलब पूरा कमाल कर दिले हुई। ई पावर के कर पावर स्टार पवन सिंह के। अब बात कर जाओ कि गाना ई कब आई, ठीक बा। ये गाना अब कब आई तो गाना आपके बता दी कि गाना आवता 14 तारीख के आप लोगों के बीच, ठीक बा। रवि अभी उषा फिल्म्स शायद नहीं आवत सर्च कइला पर, ठीक बा। अभी नया नया खुलल बा, काले हम देखले रही, ठीक बा। सर्च करनी गाना जब लॉन्च होई तो आ जाई जगह पर। देखी काले हम देखो 4000 प्लस सब्सक्राइबर होन। अब बात कर जाओ कि रवि पंडित के साथ एगो गाना होता, ठीक बा। पावर स्टार पवन सिंह के बोलबम के बहुत ज्यादा बेबी काजल के साथ 2 गो शूट भेल बा। अभी तक ले ओकर कोनो एथी ना भइल। हमनी के कहले रहे कि 2 दिन में पोस्टर आई तले दोसर पोस्टर हमनी के लागत रहे कि वही के पोस्टर आई, लेकिन पोस्टर दोसर आइल बा, ठीक बा। देखिए एक और बात हम बता दी कि जब रवि पंडित के संगे गाना पावर स्टार पवन सिंह के आइल बा तब धमाल मचल बा। ये पूरा इंडस्ट्री जानता, पूरा हमनी सन के भोजपुरी समाज जानता, पूरा परिवार जानता, पूरा फैंस जानता रहे कि जब रवि पंडित के संगे पावर स्टार आवेले तब कुछ नया होला, कुछ धमाल होला। तो इस बार भी कुछ नया ही होई रवि पंडित के संगे जो गाना। तब पावर स्टार पवन सिंह इतना एथी बड़न कि अच्छा जीजा साली वाला मैटर आइल के कहता कि पावर स्टार के मुंह से ऐसन मतलब आवाज में ऐसा अच्छा ना लगी, ठीक बा। लेकिन सब कुछ अच्छा लगी। भक्ति में तो देते बड़न एकदम लगातार पूरा भक्ति में गाना बा, ठीक बा। एगो तनिया सब नोको झोंक वाला सुनल जाला। बाकी रौरा लोग के का विचार बा अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर देम लो। वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी, शेयर करी। मिलता है अगले वीडियो में, तब तक खातिर।